शक्ति सन बुलवात कि नाथ मुंडेंद्र हम अल्लाह तीजो और के और बैठले। नाथ मुंडेंद्र में चेंगना बैठे ना सुन के लेमड़न चनेंद्र हम नाथ मुंडेंद्र चालू नाम ठीक है। इस तरह का सुझाव दिलो। एक तो घर में कोई बहुत बड़ा मैं कहानी बना हूँ, सब की कहानी बना हूँ, लेकिन उनके नहीं बताया कि इनसे बता। तो एक तो घर में बहुत ईर्षालु झगड़ा हुई, भौजी भी लागत रहे, एगो दीदी रहे, तुम उनकर पटरी नहीं खाते नहीं बोलत रही। तो प्रेम के जुटाए ले मैं जाए लगलो, डहर डहर जाए लगलो, जाए लगलो आधा किलोमीटर दूर में। तो चाला कहा थे गुस्सा कसो अम्बा बेटा उकर दूरन चल गलो, लेकिन उजा के झूठ बोल वाला। अब मजाक से ओके जब वो काजी पेशाब कर दूरिया निकल तरीका करे बुचिया दे इंद्रबा दे को व्यंजन साली चुंजा के चोआए कहलू जब मजाक करे वाला बुझे शादी नहीं। फिर दूसरा गांव चल गेलो, उमन का तीन भाई रहे, सबके उठाए के है तो मर पूरे पूरा मर पूरे पूरा। तो कहियो शादी नहीं लागत है। 3 रात 3 दिन में नहीं नींद आत रहो, खाली ये तरफ सरना माई से बोला। तो ओकर बाद में तो ये तो मुको इन्हें उतरा सर पर भी नहीं अपना गांव है तो इसन रहे एखन नहीं इधर गांव के बोला है कोई अगो कुछ बोलात रहे। एक दिन पूजा पाठ कर बीफे दिन नहीं खैला दादा, बाकी दिन खैला, मतलब ये चक्कर रहे मन के और भाड़ी और दारू ने मजा रहा है। तो मोर दिल कहलक मतलब बीफे दिन नहीं खैला कहे ना, अगर मैं एको दिन खाऊं तो का हो। तो मोर 15 साल हो गया, सबके छूट दिलो, मतलब वही दिन कर उचाला एक रावल में। अब एखन जब हियाँ आवे कर कारण का होला, 5-7 साल तो छूट दिलो, झंडा उसने रहे कायरो तो सब अभी नहीं आपको चंदा प्लीज सब जाना था झंडी निकल रहे मुर्ग जोन मुके मलेरिया बुखार फेर रहे। तो 7 दिन के बाद भी मन जाए रहे, 21 दिन के बाद उपवास तोड़े में जल्दी खावा तो सीधा सीधा करके हमने तल मुके भी 21 दिन के बाद मुके से लगे। पहुंचबे भी ना। तो हमार गांव ने टेम्पू निकला है और देख ले सच्चाई कैसे दिल बोले ला सके मन मार के कहलो में हम दूसरा गांव भाड़ा लगा लगा के रोज देखने जाएंगे, हमारा गांव में कुछ नहीं रहेगा, हम जाएंगे तो चल हम आपको पटरा के ले लाएंगे किसी हमारे गांव ने कहलो। और हुआ चल गेली बुखारे बुखार तो भात उत नहीं खाए नहीं रुचत रहे नहीं खात रुचत रहे। हमारे घर शादी रहे, सेवई लेके रही और दूगो तरबूज लेके रहूँ। तो पूरा प्रार्थना सभा ही होला तब खिचड़ी उचड़ी पकाते खाते है। खिचड़ी जब बांट लग रहे तो दून बट गेली, दून बट लेली तब इखे देली के लिए सेवई के बांटता। तो एगो पुतो से गेली तब ऐसे ऐसे करके ले गेल ऐसे ऐसे हे ना कर हमरा खा हाथ से हमरा लूट लेली। इस सच्चाई की बात बता, पूरा सच्चाई के तुरंत बरकत हुआ। हाँ, तो फिर इका से सेवई लूट लेली तब पुतो से खाई लेली हम। अब इके तरबूज दी तो तरबूज में से खाई लेली, तरबूज तो तन चाइट लेला। अब हमर घर शादी पहुंचल रहे, अब घर आली तो चूल्हा जोरे देते। अभी के चूल्हा दे जा तो कल जाओ तो फालतू घर में जा खाना बनावे अथी कोनो खावे चिवड़ा उड़ा। तो चिवड़ा के बहुत देर से लोटन पाए लगा, घोराए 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 खाते ठुसलक तो मुरु चिवड़ा चोगे लागत है आई कर पकाल के नहीं खाए तो कह दे तो सर। तब ओकर बाद में बुंदिया के लगला तो बुंदियो के नहीं खाए। तो वो तो 5 दिन बीत गेला। अब 5 दिन गेला तो हमर मड़वा वही दिन पहुंच गेला। मड़वा पहुंच गेला तो सब मड़वा काटे चल गेला। अगर 6-7 दिन के बीतत बीतत ले काज और का हो जाओ साक तो मोके नखे सका बीमारी जे जितना जाता दा कहल नहीं जितना दूर इधर हाथ उठवाइला कि दुनिया में के को पुलिस ना दरोगा ना मतलब गोली बारूद के कोनो डरान मोर बानी से निकली कि गोली नीचे हो जाए, हाथ नीचे हो जाए। क्वेश्चन समझ कहानी है। तब ओकर बाद में हमरे गांव को कहते नहीं कायरो ने जो न जुटे ना ढेर बकरा जुटे ना ढेर तो कायरो जुटे सालों में जुटे तो अंधवारी खोजे चल लो मैं बिहाने बिहान खोजे गल तो उठ गेलो अथी ना नाम करते करते नहर थी। अब नहर थी हिने हिने डहर हो गेलो खंडो चल गेलो उधर लिफ्टस बटे पार हो गेल। तब एगो जनाना आगे मैदान निकल तो मैं कहलो कि एमिया कायरो कायरो में दिन आवत हम बैठ कौन जी के कायरो। तो कहलो वो फूल से तो सीधा से जा तब तो बहुत दूर दिशा तलाब दूर ली तले। अब वो गाँव ढुकल में पूछे तो घर के तो बतात है, घर के बतात, लेकिन अनुमान अनबत पत्र पहुँचली तो मैं इसने बोला ना तो अनहरिया आदमी रही, लेकिन आयो जगह जब विचार दिल तो मैं घातु विचार ऐसा दे कि मैं तोर जब विचार भी दिखाए नहीं आहूँ, मैं तोर साथे रहे ले आहूँ, तोर साथे जुड़े ले आहूँ, ऐसा कह के आवाज कर लो। तब सब आदमी तो बाका न मोर झंडी तो हुआ भीतरे रहे, लेकिन हमरे हुआ कोनो चीज नहीं रहे लटका से ले हमरे के बाका बाकी कोनो नहीं चाहे आयो भी नहीं बताला। तो मैं कहलूँ मैं सुहा भागा थी तो मोर घर झंडी मैं अपन से कहलूँ। तो ओकर बाद में अपन से कहलूँ तले एक एक दिन एक चाना खाए कहा दे बेटा उपास दे दिला कहला तो एक चाना एक चाना।